भरिया रोड में खबर ॾींदा हलूं त भरिया रोड भरिसां मोहरम राजपर में GDA जे अॻवान डॉक्टर अब्दुल सत्तार राजपर जी अॻवानी में संदुस रिहाइशगाह ते बल्दियाती इलेक्शन जे हवाले सां गॾिजाणी थी गुज़री है, जंहिंमें इलाइक़े जे मजमूई सूरत हाल ते सलाह मशवरा कया विया आहिनि, जंहिंमें इहो तय कयो वियो त UC राजू कीरियो में मुस्लिम लीग फंक्शनल ऐं राजूणी इतिहाद जा गॾियल उम्मीदवार आंदा वेंदा। इन मौके ते GDA जे अॻवान डॉक्टर अब्दुल सत्तार राजपर मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजी जंग वॾेरनि ऐं जागीरदारनि सां आहे, इन लाइ नौजवान खे अॻिते अचणु घुर्जे। हिन चयो त UC राजू कीरियो समेत सॼे ज़िले में GDA जा उम्मीदवार मुखालफ़नि सां भरपूर मुक़ाबिलो कंदो। हिन चयो आहे त मौजूदा सिंध हुकूमत करप्शन जा रिकॉर्ड तोड़े छॾिया आहिनि। हिन हुकूमत लोकल सतह ते वॾेरनि खे यगमाल बणाए अवाम खां जीअण जो हक़ खसे वरितो आहे। हिन इलेक्शन में असांजो मक़सदु वॾेरा शाही जो मुक़ाबिलो करणु आहे। उम्मीद आहे त भरिया सिटी तालुके में GDA जा उम्मीदवार सोभ माणींदा। इन मौके ते मुख़्तलिफ़ बिरादरियुनि पारां डॉक्टर अब्दुल सत्तार राजपर खे यकीन ॾियारियो त असां अव्हां सां हर ॾुख सुख में गॾु आहियूं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।